आप सुन रहे हैं एजी एंटरटेनमेंट की धमाकेदार प्रस्तुति। ना से चले रहू तो चले रहू हमारा के दिहल होला ना डीजे कंचन राज हाजीपुर वैशाली। चले रहू मिक्स बाय एजी रिकॉर्डिंग स्टूडियो। दिहल होला ना से चले रहू हमारा के दिहल फूलवा जैसन दिलवा रहे अब गइल मुरझाई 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 दोसर के नाम के मेहंदी रचा के जाते बारू हर जाई ना सोचल रहलू जनबार में हमारा के दिहल लाई ना सोचल रहलू जनबार में हमारा के दिहल लाई। आप सुन रहे हैं एजी एंटरटेनमेंट की धमाकेदार प्रस्तुति। तो चल रहलू हमारा के दिहल लाई ना डीजे कंचन राज हाजीपुर वैशाली। चल रहलू मिक्स बाय एजी रिकॉर्डिंग स्टूडियो। किरिया खा के प्यार भुला के जत बड़ू ससुराल हो देखली रंगीला से ज्यादा करम तो से प्यार हो देखली रंगीला से ज्यादा करम तो से प्यार हो किरिया खा के प्यार भुला के जत बड़ू ससुराल हो देखली रंगीला से ज्यादा करम तो से प्यार हो सोचल सपना पूरा न भइल काले हो जाई सगाई ना सोचल रहलू जनबारे में हमारा के दिहल लाई ना सोचल रहलू जनबारे में हमारा के दिहल लाई। आप सुन रहे हैं एजी एंटरटेनमेंट की धमाकेदार प्रस्तुति। तो चल रहलू हमारा के दिहल लाई ना डीजे कंचन राज हाजीपुर वैशाली। चल रहलू मिक्स बाय एजी रिकॉर्डिंग स्टूडियो। चंदना दी तो से वादा कइलू जिए मरे के साथ हो सुनर सपना देखा के गोरी संग कइलू घात हो सुनर सपना देखा के गोरी संग कइलू घात हो चंदना दी तो से वादा कइलू जिए मरे के साथ हो सुनर सपना देखा के गोरी संग कइलू घात हो मर जाई तोहरा प्यार में गोरी रही न मोर परछाई ना सोचल रहलू जाने बारे में हमारा के दिहल लाई ना सोचल रहलू जाने बारे में हमारा के दिहल लाई। मिक्स बाय एजी रिकॉर्डिंग स्टूडियो रोशनपुर सपहा।